सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में आज से जनगणना 2027 के शुरुआत हो जाए। लोग खुद कर सक है स्वजनगणना। 31 मई तक चलत जनगणना के पहल का चरण। महिला आरक्षण परिसीमन पर आज लोकसभा में हो सका है मतदान। नितिन नवीन समेत 16 गो राज्यसभा के सदस्य लेलन शपथ। बिहार के पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कहलन कि सम्राट चौधरी उनकर बड़ भाई लेखा हथ। बंगाल चुनाव के बाद बिहार कैबिनेट के कल जा सका है विस्तार। हरिवंश के राज्यसभा उपसभापति बनना एकदम से ही तय। निर्वाचन आज होए। देश देशांतर मगहिया दलान अपन 253वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। सिवान विधायक ओसामा पर 35 गो एफआईआर दर्ज है। दिल्ली एयरपोर्ट पर 2 गो विमान के विंग्स अपने में टकरा गए। जान माल के कोनो सूचना न है। मुजफ्फरपुर के अब्दुल नगर में मुकेश सहनी के 1.5 बच्छर के लड़का के कुत्ता सब काट काट के जान मार देला। अमेरिका ईरान युद्ध खत्म होवे के करीब तो दिखाई पड़ रहा है, बाकी अमेरिका अपन सैनिक ईरान तरफ लगतरिये भेज रहा है। पाकिस्तान में लश्कर आतंकी हमजा पर कैल गए है हमला। चीन ईरान से कहलक कि होर्मुज स्ट्रेट के सुरक्षित करे। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति 19 से 3 दिवसीय यात्रा पर भारत आ रहा है। गया जिला में नक्सली से बेसी घातक हो रहलन है अब बालू माफिया। 15 दिन में वो लोग 3 गो हमला कैलन है। मानपुर के वरेब और सनौत बाद में 20 बीघा खेत में लगल गेहूं जर के हो गए खाक। नगर निगम कर्मी के हड़ताल खत्म होवे से गया जी में अब साफ सफाई हो रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब मुंबई के 7 विकेट से हरा दिलक। अंक तालिका में अब पंजाब सबला ऊपरे है, तब केकेआर सबला नीचे। विराट कोहली के कपार पर है ऑरेंज कैप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि जल्दी बिहार में पारा ऊपरे चढ़ा और गया जी के पारा तो 42 डिग्री तक पहुंच सका है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।